न्ह्याकेत चाहिँ नारद दाइत इनाप याना, सुभाय्। नारद दाइ। थौंया दिं कविगुरु सिद्धिदास बूगु रे, नेपाःमिया सरागतय् न्हूम्ह सूर्य लूगु रे। सुनसान चबुचानय् नसंचा छु वल रे, थिमिलाया सिंहासनय् छथुं भुखाय् ब्वल रे। झीत धकाः न्यंकूगु म्ये झंगःतसें लात रे, आःतले झीत हाय् न्ह्यः जक सात रे। दँय्‌दसं यंलागा दुत्या खुन्हु सुथ न्हापां नसंचा हुलाः झीसं महाकवि सिद्धिदासयात थुकथं हे लुमंका वइच्वनागु खः। अले न्हिनय् महाकविया थीथी योगदानयात कयाः थथे चर्चा परिचर्चा याना वइच्वनागु खः। तर थुगुसी संसारया परिस्थिति हे हिल। झी सकलें थःथःगु छेँय् सुरक्षित जुयाः सकललिसे प्रविधिपाखें थथे सतिका च्वनेमाःगु अवस्था वल। ज्वजलपा, पद्मरत्न लुमन्ति गुथिपाखें जि नारद बज्राचार्यया। पद्मरत्न लुमन्ति गुथि भाजु पद्मरत्न तुलाधरजुं जीवनकाछि यानादीगु ज्या सिद्धान्तयात संस्थागत रूपं न्ह्याका यंकेगु उद्देश्य तयाः नीस्वनागु संस्था खः। महाकवि सिद्धिदासयात थःगु ब्वहलय् पाछायाः झीगु भाषा साहित्यया संघर्षय् भाजु पद्मरत्न तुलाधरजुं सदां हे अग्रपंक्ति न्ह्यज्याना वयाच्वनादीगु खः। उकिं हे थौं थ्व संस्थां महाकविजुयात लुमंकेगु पाय्‌छि हे जुइ तायाः थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वना। थौंया ज्याझ्वःस दकलय् न्हापां जिं पद्मरत्न लुमन्ति गुथिया नायः भाजु डाक्टर केशवमान शाक्यजुयात थौंया ज्याझ्वःया सभापतित्वया आसन ग्रहण यानादीत चाहिँ इनाप याना। डाक्टर केशवमान शाक्यजुयात। धाःसा कार्यक्रम सुरु याना छ्वइ। कार्यक्रम सुरु या। दकलय् न्हापां आः छिकपिं सकसितं लसकुस यानादीत जिं थ्व पद्मरत्न लुमन्ति गुथिया चाहिँ छ्याञ्जे भाजु नरेश वीर शाक्यजुयात चाहिँ इनाप यानाच्वना। नरेश दाइ। सकसितं लसकुस यानाच्वना। पद्मरत्न लुमन्ति गुथिया ग्वसालय् थौं दकलय् न्हापां भर्चुअल माध्यमं झीसं सिद्धिदास महाजुया 150 वर्षयात चाहिँ झीसं हनाच्वना। विशेष गरेर सिद्धिदासयात झीसं लुमंकेबलय् वय्‌कलं यानादीगु गु न्ह्यथनेबहःगु ज्याझ्वः जक खः। उकिया लिच्वःया कारणं हे झी थौं आधुनिक नेपाल भाषा साहित्य झी धस्वाये फयाच्वंगु खँय् गनं नं विवाद मदु। सिद्धिदास महाजुया जन्म थनिं 153 वर्ष न्ह्यः, अथे धकाः धइगु 153 दँ न्ह्यः, नेपाल संवत् 897, 897 यंलागा दुतिया खुन्हु जूगु खँ ला झी सकसिनं स्यूगु हे जुल। सिद्धिदास ज्या याना। व नं अज्याःगु इलय्, गुगु इलय् राणातय्‌गु चाहिँ तसकं दमन न्ह्यानाच्वंगु इलय् नं थःगु मातृभाषाया ममतां थःम्हं फुथें चाःथें खय्‌त ला सिद्धिदासया जीवनयात झीसं स्वल धकाः धाःसा वय्‌कः छम्ह सामान्य नेवाः, साधारण नेवाः, उलि सम्पन्नम्ह मखु। तर अथे खःसां नं अदिगु थःगु जीवनया दँसा गुलि नं वय्‌कलं साहित्यत च्वयादिल। फुक्क फुक्क धइथें झी सम्पूर्ण नेवाःतय्‌गु निंतिं जक मखु, अझ नेपालीतय्‌गु निंतिं नं छगू कथं जागरण ब्वलंकेगु ज्या, झी नेवाःतय्‌सं छु यायेमाः, छु याये मज्यू धइगु नैतिक शिक्षाया लिधंसा वय्‌कलं आपालं कृतित च्वयादिल। वय्‌कःया थःगु जीवनकालय् च्वयादीगु कृतित निगुलिं मयाक झीसं धलः खनाच्वनागु दु। तर वय्कःया जीवनकालय् पिदंगु धकाः धइगु छगू हे जक सफू सज्जन हृदयाभरण। उ सज्जन हृदयाभरण नं द्वहपाःया चौपाःया लिधंसाय् च्वयातःगु। उ द्वहपाःया चौपाःया लिधंसाय् नं ज्ञानवर्धक रूपं झी नेवाःतय्सं थःपिनिगु नैतिकताया दुने, नैतिक शिक्षाया दुने गुकथं थःपिन्त थःपिनिगु जीवन हनेमाः, झीसं थःगु समाजया दुने नारी शिक्षायात गुकथं बः बीमाः, झी गुकथं उद्यमी जुइमाः धइगु खँयात मूल रूपं न्ह्यथनाः वय्कलं समस्त च्वयादीगु दु। रामायण महाकाव्य लिधंसाय् हे झीसं वय्कःयात महाकवि धकाः नं धयाच्वना। अथे धइथें वय्कलं सत्य सती खण्डकाव्य लिसें कयाः विभिन्न किसिमया चाहिँ पद्य साहित्यत विशेष कथं झीसं न्ह्यथनेमाःगु धकाः धइगु सुकरम्म संवाद जुल, सज्जन हृदयाभरण हे जुल, अथे धइथें छगू मेगु वय्कःया महत्त्वपूर्ण झी नेपाल भाषा साहित्यय् छु दु ले धकाः धायेबलय् वय्कः नेपाल भाषाया आधुनिक बाखं च्वमिया नं छम्ह न्हापांम्ह च्वमि खः। झीसं वय्कःयात थुकथं नं लुमंकेमाः कि आधुनिक बाखं साहित्य वय्कलं धकाः थ्व शिक्षामूलक बाखं साहित्यया दकलय् न्हापांगु आधुनिक बाखं कथं झीसं नालेमाः। थ्व खँयात नं झीसं लुमंकाच्वनागु दु। उकिं वय्कःया योगदानयात गुकथं झीसं नालेमाःगु खः, व झीसं नालीगु प्रचारया झ्वलय् सिद्धिदास महाजुया बुदिं दकलय् तःजिक झीसं वय्कःया 100 दँ बुदिं हना, 100 दँया बुदिंया हनाया ज्याझ्वलय् हे वय्कःया नामय् झीसं दकलय् न्हापां नसंचा उलेगु ज्या याना, नसंचा उलेगु उगु ज्या वय्कःया लुमन्ति ब्याँचुलिया लसय् दकलय् न्हापां परमानन्द बज्राचार्यजुं नसंचा म्ये च्वयादिल। अले अनं लिपा विभिन्न साहित्यकारपिन्सं नसंचा म्ये नं च्वयादीगु दु। अले नेपाल भाषा सम्मेलन लिसें निरन्तर रूपमा अले गुकथं सिद्धिदास जागरण सिद्धिदास महाजु, सिद्धिदास महाजुया गु बुदिं खः, वय्कःयात म्हसीकेगु ज्या जूगु खः। अज्याःगु ज्याया नं विशेष कथं पोखराय् जुल, हेटौँडाय् जुल। अन चाहिँ सिद्धिदास महाजुया लुमन्ति बुदिंया लसताय् ज्याझ्वः जुइगु ज्या च्वंगु खःसा, नकतिनि हे जक नं झी अन्तर्राष्ट्रिय ख्यलय् हे वय्कःयात म्हसीके कथं राष्ट्रिय नेवाः खलः थ्व इजरायलपाखें नं वय्कःया बुदिंया लसताय् छगू तःजिगु ज्याझ्वः जुल। थुकिं झीसं छु थुइके काये फइ ले धकाः धायेबलय् सिद्धिदास महाजुं यानादीगु योगदानयात झीसं जक मखु, आः देश विदेशय् च्वंपिं सकल नेपाःमितय्सं वाःचाय्कूगु दु। अले उकिया चाहिँ मू कारण छु ले धकाः धायेबलय् सिद्धिदास महाजुया छगू तःधंगु विचार छु खः ले धकाः धाःसा भाषा म्वाःसा हे जक झी नेवाःत म्वाये फइ। उकिं वय्कलं छगू नारा हे बियादिल, भाषा म्वाःसा नेवाः जाति म्वाइ। उकिं झी थौंकन्हय् नेवाःत विभिन्न थासं थासय् बसोबास यानाच्वनागु दु, थासं थासय् वनाच्वनागु दु। अझ उकी दुने नं छगू दुःखया खँ धकाः धायेमाः कि झीसं बुलुं बुलुं थःपिनिगु मांभाय् त्वःता वइच्वनागु दु। थ्व मांभाय्‌यात चाहिँ निरन्तरता बीमाः, मातृभाषा मान्त धकाः धाःसा थःपिनिगु म्हसीका नं दइ मखु, थःपिनिगु जातीय पहिचान तक नं दइ मखु, संस्कृति नं दइ मखु धइगु गु मू आजु वय्कलं उगु इलय् गु दूरदर्शी खंकादिल। उकिया लिधंसाय् वय्कलं भाषा म्वाःसा हे जक जाति म्वाइ, उकिं झीगु भाषा त्वःते मज्यू। भाषा त्वःते मज्यूगु धइगु यानाः वय्कःया विचार विभिन्न धर्मयापिं, विभिन्न जातियापिं जूगु कारणं यानाः झी सकसितं छथाय् मुंकातःगु धइगु छगू हे जक थाय् झीगु भाय् खः, नेपाल भाषा खः, मातृभाषा खः। उकिं थ्व मातृभाषा झीगु म्हसीका खः, उकिं थुकियात त्वःते मज्यू धकाः खँया लिधंसाय् गु इजरायलय् च्वंपिं नेवाःतय्सं नं थःपिनिगु मातृभाषाया महत्त्वयात थुइकाः, अमेरिकाय् च्वंपिं नेवाःतय्सं नं थःपिनिगु मातृभाषाया महत्त्व थुइकाः गु सिद्धिदासया बुदिं हनेगु ज्या वय्कःपिन्सं पाखें नं जुयाच्वंगु खः। थुकिं झी नेवाःतय्गु भाषा जाति संस्कृतिया निंतिं न्ह्यानाच्वंगु आन्दोलनया छगू तसय् जुयाच्वंगु खँयात झीसं वाःचाय्केमाः। थ्व हे क्रमय् थ्व वय्कःया बुदिं याये लसा पद्मरत्न लुमन्ति गुथिपाखें भर्चुअल माध्यमं सुनेक न्यनीकथं झीसं छन्द कविता वाचन। झीगु आजु तयातयागु माजु छम्ह छन्द विज्ञ खः, वय्कलं थःथःगु कृति अनेक कथंया चाहिँ छन्दत छ्यला तयातःगु दु। उकी मध्ये छ्यलातःगु छन्दत मध्ये नं छुं छुं छन्द वय्कलं हे च्वयादीगु कृतियात कयाः झीसं थन ब्वनेगु। अले वय्कःया लिधंसाय्, वय् छन्दया लिधंसाय् झी गु साहित्य च्वयादीगु दु, छन्दात्मक कवितात च्वयादीगु दु, छन्दात्मक काव्ययात नं थन न्ह्यब्वयेकथं थ्व ज्याझ्वः थन न्ह्यब्वयेगु दु। थ्व ज्याझ्वलय् छिकपिं सकसिनं मन तय्क ब्वति कयादीगु दु। छिकपिं सकसितं दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना कि लुमन्ति गुथिया थुगु ज्याझ्वःयात झीसं निरन्तरता बीकथं, सिद्धिदास माजुया योगदानयात निरन्तरता बीकथं वय्कः न्ह्याबलें अमर जुइमा धइगु सन्देश लिसें सकसितं सुभाय्। सुभाय् दु छ्याञ्जे भाजु नरेशवीर शाक्यजुयात। वय्कलं चाहिँ महाकवि सिद्धिदासजुया योगदानयात कयाः चर्चा परिचर्चा यानादिल। अले हलिंन्यंक, संसार न्यंक हे महाकवियात चाहिँ न्यना वनाच्वंगु खँय् नं वय्कलं चाहिँ झीत कनादी धुंकल। आः जिं कार्यक्रमयात सुरु याये न्ह्यः भचा हाकनं महाकविया चाहिँ छकूचा जीवनी न्यंके त्यना। उके चाहिँ थन सकसित चाहिँ सान्दर्भिक जुइ धइगु जिं ताय्का। छोटकरीं जक जिं धाये। महाकवि सिद्धिदास माजु 987 यंलागा 2 खुन्हु येँ केला त्वालय् जन्म जूगु खः। वय्कः छेँय् हे गणित, ज्योतिष व संस्कृत आदि ब्वनादीगु दु। वय्कःया बाया नां लक्ष्मीनारायण व मां हर्षलक्ष्मी माजु खः। सिद्धिदास माजु मचाबलय् निसें च्वय् न्ह्याः। वय्कलं मचाबलय् चखुं बखुंया चाहिँ म्ये च्वयादी, अले चाहिँ द्यःपिनिगु चाहिँ सिलः नं च्वयादीगु याः। व ई राणातय् क्रूर शासनया पंजालय् लानाच्वंगु ई खः। महाकविजुं नेपाल भाषा काव्यया माध्यमं जागरणया सः ध्वय्कादिल। देशय् प्रेस मदुगुलिं भारतया बेतिया शहर थ्यंक वनाः थःगु सफू सज्जन हृदयाभरण छापा यानाः हयादिल। महाकवि सिद्धिदास ज्ञान दुम्ह मनू खः। आखः बांलाः, बुद्धि दुम्ह नं खः। अथे खःसां वय्कःया जीवनय् दुःख गबलें मप्वं। व कापः पसः स्यन, मेपिन्थाय् ज्या यानाः ल्हाः म्हुतु चूलाकेमाःगु अवस्था ब्वलन। जीवन दुःखमय जूसां थः भतिचाया हरेस मनःसिं वय्कलं नेपाल भाषाया साहित्यय् धुकू जाय्केया निंतिं चाहिँ अनवरत प्रयास याना हे च्वनादिल। मूलतः साहित्यया माध्यमं सामाजिक चेतना थनेगु व देशय् जागरण हयेगु वय्कःया मू तातुना खः। उबलय् फोटोकपी मरु, कार्बन मरु, प्रेस मरु, उकिं थःम्हं च्वयागु सफू हन्ता मजुइमा धकाः वय्कलं छगू हे सफूयात चाहिँ प्यंगू न्यागू प्रति चाहिँ सारे यानादी, अले चाहिँ पासाभाइपिन्त चाहिँ इनाबियादी। थथे यानाः नं वय्कलं 50गू ति सफू च्वयादिल धायेबलय् थौंया जमानाय् जूसा वय्कलं गुलि च्वयादिल जुइ। वय्कःया न्ह्यथनेबहःगु सफूत धयागु सिद्धिरामायण, सत्यसती, सज्जन हृदयाभरण, सञ्चय, शिवविलास आदि बाखं आदि सफूत खः। वय्कः थुकथं ज्वः मदुगु योगदानयात लुमंकुसें झी कवि चित्त हृदयजुं वय्कःयात प्यंगः थां मध्ये मू थां कथं चाहिँ कयादीगु दु। महाकवि सिद्धिदास 1085 कछलाथ्व 13 आर्यघाटय् चाहिँ दिवंगत जुयादिल। थ्व जुल महाकविया बचा धंगु जीवनी। आः झी थौंया मू ज्याझ्वः छन्द कविता वाचनय् वने। थौंया छन्द कविता वाचनय् जिं दकलय् न्हापां कविवर सिद्धिचरण श्रेष्ठ, वैकुण्ठ प्रसाद लाकौल, ठाकुरलाल मानन्धरपिन्त महाकविजुं स्यनादीगु, छन्द स्यनादीगु खँ लुमंकुसें थौंया चाहिँ थ्व ज्याझ्वःस भाजु फणीन्द्र रत्न बज्राचार्यजुयात थःगु दकलय् न्हापां छन्द कविता वाचन यानादीत चाहिँ जिं दुनुगलंनिसें इनाप याना। भाजु फणीन्द्र रत्न बज्राचार्य नेपाल भाषा परिषदया पुलांम्ह नायः खः। वय्कलं नेपाल भाषा साहित्य ख्यलय् योगदान यानादीपिनिगु म्हसीका धलः दय्काः ज्वः मदुगु योगदान यानादीगु दु। वय्कः संस्कृतविद् खः, निबन्ध च्वमि, बाखं च्वमि व कवि नं खः। लिसें वय्कः छन्द विज्ञ नं खः। आः जिं हनेबहःम्ह भाजु फणीन्द्र रत्न बज्राचार्यजुयात छन्द कविता वाचन यानाबीत चाहिँ दुनुगलंनिसें इनाप याना। दकलय् न्हापां महाकवि सिद्धिदास अमात्यजुयात नमस्कार। महाकवि सिद्धिदास अमात्यं दकलय् न्हापां सिद्धि रामायण च्वयादिल। वयां छुं वर्ष लिपा वय्कलं सत्यसती खण्डकाव्य च्वयादीगु खः। थ्व सत्यसती खण्डकाव्य थ्यंमथ्यं 95 दँ धइगु झन्डै झन्डै 100 दँ वर्ष थ्यनी नं। थ्व सत्यसती खण्डकाव्य कविवर सिद्धिचरणं नेपाल भाषा विकास मण्डलयात थ्व सफू छगू छिमिसं पिका धकाः 25 तक दां थःम्हं बियाः वय्कलं प्रेरणा बियादीगु खः। मगाः मचाःगु धिबा तयाः नेपाल भाषा विकास मण्डलपाखें थ्व सत्यसती सफू पिकाःगु खः। 18300। आः थ्व सत्यसतीया प्रवेशंनिसें छुं छुं छन्द च्वयातःगु जिं थन ब्वनेत्यना। सिद्धिदास महाजुयात किर्मांपाखें नं यक्व दुःख जुल, कलाःयापाखें नं यक्व दुःख जुल। अय्‌जुया निंतिं वय्‌कःया लागि सहारा धइम्ह हे थः केहेँ लीलावती खः। अय्‌जुया निंतिं वय्‌कलं थ्व सत्यसती खण्डकाव्य थः केहेँ लीलावतीयात हे न्यंकाः सुरु यानादिल। अथे हे लीलावतीयात हे न्यंकाः थ्व क्वचाय्‌का नं दिल। आः थ्व विषय प्रवेश थथे दु। नानी लीलावती न्यँ थनस जि न्यने, धर्मनीति सधागु न्यँ नां छं मन तयाव, अति हित जुइगु स्त्रीजनं सीके माःगु। न्यना जिं नं तया दु अति हितगु खँ नं, छन्त न्यंका बियेका शंख ज्योति महाजन ललितपुर दु मोहजालय् सलाम्ह। शंख ज्योति धइम्ह महाजनया उकी उपनायक कथं थुकी तयातःगु दु। थुकी मुख्य नायिका सत्यसती जुल। व शंख ज्योति धइम्ह गज्याःम्ह ले सा धइगु खँ थन कनी कविं। ब्याह याये धकाव अति तन मननं, जू मिजंम्ह थ्वयेका वया छेँया कलातं लित हयत हनं तन्मनं आशयाम्ह। पासा जुया कनं वं अति मन हरखं, प्रेम याना जितः वं न्यंके सत्यसतीया हिसिदुगु खँ छता तन्मनं न्यँ छनं खँ। उबलय् मायावती धइम्ह ल्वमि छम्ह दु। व मायावती ल्वमियात शंख ज्योतिं नापलानाः वइत मिसा छम्ह हयाब्यु धकाः धाःगु। अथे जुयाः आः शंख ज्योतिं व मायावतीयात थथे धकाः धाइ, मायावती ततास्व दुःख सिल जि नं जिं छेँ कलाः दुष्ट जुया। ब्याह याये लिथु जिं छिन जित हि स्वया, येँ यलय् मात्तु जुया। ज्ञानी जुया छेँ धाःसा छबि मन मनपं ब्याह याये वहेका। धन्दा काये मते छिं जिन छित वसतं योगु लेका बियेका। शंख ज्योतिं मायादेवीयात छं जितः मिसा छम्ह हयाब्यु, छन्त वसः इसः ध्यबा दाबा छन्त माःगु फुक्क जिं बियाबी धकाः वइत ल्वमियात खँ न्यंकल। अले व मिसा ल्वमि असिनं मायादेवीयात मायावतीं सत्यसतीयात थाय् वंबलय् सत्यसतीं थथे धकाः न्यन, न्वतुलं हकनं न्हिला मुसुमुसुं, स सत्ये सति माननं। ज्याजी छुं दत ला जिथास वयेगु, त्वंमा जि नं धावनं। कंसा उगु खँ मनय्‌स लुलगु, धाये मते त्वपुये। धात्थें जिं थनसं व ज्यूगु जुलसा, आशा व याका याके पुरे। का ध्वंमा मायावती, छं धाःगु खँ धात्थें खँ बांलाःगु जुल धाःसा व खँ जिं पुरे यानाबी। अय् धायेवं अले थ्व मायावतीं धाइ, न्यने ला छिं छं जिगु खँ भति छुं, तंचाय् म्वानां छिनं, आः छु याये छिनं, सिना वन मिजं, ल्यासे मसिया जिनं। लाः वया जिं थौं छि मिजं छम्हसितं, वनेछि यःला धकाः। नानी सत्य सती कने जितः छिनं, थ्वका मिजं स्व धकाः। मिजं छम्हसित जि ल्हाः वयागु खः, वइथाय् छितः पय्नं ल्हाः वयागु खः। अले व मिजं गज्याःम्ह धकाः धाःसा, शंख ज्योति महाजन ललित पुरुष दु, नानी सत्य सती न्यँ। दौलत वइके दु यक्व, दुःख सियन मनं, धाःगु चिजबिज दयाच्वं। मांबौ वया मदुका अति हिसि दुनं, जु कलातं वया का। भाःतं धाःथें मच्वना लित हयत हनं, तन्मनं आशा याःम्ह, तसकं तःमिम्ह, ध्यबा नं दुम्ह, मांबौ मदये धुंकूम्ह, तर वइ कलाः ला दु, तर वइ कलाः साप हिसि मदुम्ह जुइ निंतिं व कलाःया लागि मेम्ह छम्ह लित हये धकाः छितः धाः वयागु खः धकाः खँ न्यंकल का। संसारे झी मिसाया अधिक तव धनं, स्वामी भाःपी छिनं का। काय् म्ह्याय् दुसानं धन अधिक दुसां भाःत बाहेकनं का। छुं हे ख्यलय् मदुका थुगुलि जगतसं, नानी ज्ञानं स्वया का। वने न्ह्याला छि वइके मिजन अधिक भिं, नानी छिं छु धया का। मिजं साप हे भिंम्ह, तःमिम्ह, अय्जूनिंतिं छि वइथाय् न्ह्यालिके माः। मिस्तय् लागि भाःत धइम्ह तसकं तःधं, छं दुम्ह भाःत सी धुंकल, आः मेम्ह छम्ह भाःत छन्त माःगु जूनिंतिं व शंख ज्योतिथाय् वने न्ह्यालिके माः धकाः न्यन। अले सत्य सतीं वइत लिसः बिल। धाये हे छिं अजोग्य जितः थुगु वचन, भाःत सीम्ह जुया का। काय् म्ह्याय् सुयातं जिं थनस बिया सत्य त्वःते खुया का। व नं वेश्या व मेले नयेतित दुसां व मनू ला पशु का। धाइ लोकं जितः स्व थन जिगु मनसं धर्म त्वःते मखु का। भाःत ला सित खः, धर्म त्वःतेगु जिगु इच्छा मदु। जिं मेथाय् वन धाःसा लोकं जितः तसकं हेला याइ, जिगु धर्म वनी। अय्जूनिंतिं जि पय्नं वने मखु, जि गनं वने मखु, जिं धर्म त्वःते मखु। थथे धकाः सत्य सतीं खँ ल्हासेंलि मायावतीं वइत दच्छिया खुगू ऋतु दु। व खुगू ऋतु मध्ये गुगुं लुमंगु, गुम्हं तांन्वःगु, गुम्हं गुबलें चिकुगु, थथे थथे फुक्क खँ कन। अले हानं व ऋतु ऋतुबलय् स्वां हुइच्वनेगु, सिसफल सइच्वनेगु, व ऋतु ऋतुबलय् अनेक नखः हनेगु, अनेक जात्रा याइगु, व फुक्कं खँ कन। थौंकन्हय् हारबिन वइच्वंगु, ग्रामोफोन वइच्वंगु, अनेक किसिमं वइच्वंगु दु। यदि छ मिजंयाथाय्, जिं थें मिजंयाथाय् वन धाःसा छन्त व फुक्कं जिं पुरे यानाबी। अय्जूनिंतिं छ मवने धाये मते, नु धकाः धासेंलि अले धयाः अले आः व मिजं नं यक्व यक्व हे थासय् खुगू ऋतु तकं क्यंकासेंलि अले वइत अन्त्यय् वं मिजं नं व शंख ज्योतिं दां व अबिर बिया का। थ्व दां नं वइत बियाब्यु, थ्व अबिर तयाः वइत ब्वनादी धकाः धाल। दामं वया गुलि दु जितः अबिर बिया, छि छु याः व हलंका। स्वामी सिना वसेंलि जिं म्हगस मतया ह्याउँ धाक्व फुकंका। यंका ब्यु छिं लितं तुं सुम्क वइ ततं। काय् जिं नं मखु का वइके वना जिं नं स्व थुगु जगत सनं धर्म त्वःते मखु का। वं छिबु च्वइब्यु धाःसां जितः माःगु मरु, वं धिबा हः ब्यु नं जितः माःगु मरु, व वसः ब्यूसां नं जितः माःगु मरु, थ्व अबिर ब्यु नं वइथाय् थ्यंकि, जिं धर्म त्वःते मखु, जि वइथाय् वने मखु, वने हे मखु धकाः पक्का यानाः सत्य सतिं धासेंलि, अले आजित जुयाः अले मायावतीं धाइ, वये नं मखुत आः जा नानी सत्य सती जि, धर्म अधिक थौं तया का मती जि। जन्म छिं कयाया बांलातं छि ज्ञानं मसल जिं छि धाये माफ या का ननानं। आः जि गुबलें वये मखुत, आजित जुयाः धाल। अघिपति अले थ्व हे खँ न्यनाः शंख ज्योतिं नं व नं छता मायावी तता मायावीति जिं तय्‌कलातं उम्ह तुका जिं नं सी हे मानि धर्म जिं त्वःते मखुत का। छु यायादिं कर्मं गिल उम्ह मिसा धाये मननं तमं दी हे म्वानां दुःख बिल धकाः का मन मलं का। लभिजु मायादेवी, आः जिं दुःख बिल धकाः धाये मते, जिं नं त्याग याये धुन थथे धकाः थ्व खण्डकाव्य सिधय्‌कुसेंलि गथे च्वय् थः केहेँ लीलावलीयात न्यंकूगु खः सुरु यायेत, अथे अन्त्यय् नं थथे धाइ। अहो केहेँ लीलावती छं थुलि ज्ञाति मनसं मिसाया धर्मं हे थिर जुल भूमि फुकथनं। मिसाया धर्मं स्व मिजन सिये धुंकाः हनलिपा सती सत्यया थें मिजन मदु स्वये छम्ह लिपा। गथे सत्य सतीं मेथाय् प्यने मवं, अथे मिस्तय्‌सं थुज्याःगु धर्म पालन यायेमाः धकाः थ्व खण्डकाव्य क्वचाय्‌कातःगु दु। उबलय् अब कविता च्वइपिनि सत्य आः थ्व सिद्धिदास महाजु नं गनं कलिगत संवत्, गनं नेपाल संवत्, गनं विक्रम संवत् तयाः थःम्हं च्वयागु सफू क्वचाय्‌का तइगु बानी खः। अथे थ्व सफू थुबलय् च्वःगु खः। कलिया ङादँ 1372 वर्ष दुबलय् महिनाजा चैत्रं सुदि नवमी भिंगु दिनबलय् दय्‌का थ्व ग्रन्थं पतिव्रत जुयेमा धक मिसा तियेमा वैधव्यं फुक्क विषय त्वःता थुगु तिसा। सिधल। धन्यवाद। सुभाय् दु हनेबहःम्ह भाजु फणीन्द्र रत्न बज्राचार्यजुयात। आः जिं मेगु छन्दया चाहिँ कविता वाचन यायेत चाहिँ ब्वनाच्वना हनेबहःम्ह भाजु भूषण प्रसाद श्रेष्ठजुयात। भाजु भूषण प्रसाद श्रेष्ठजु थौंकन्हय् च्वसापासाया नायः खः। वय्‌कलं 100 दँया नेपाल भाषाया बाखं व 100 दँया नेपाल भाषाया कविता यानाः झीत, झीगु नेपाल भाषाया साहित्यया धुकुतिइ अमूल्यगु निगः हिरा, त्वःता हिरा बियादी धुंकूगु दु। झी सकसियां स्यू वय्‌कः सिद्धहस्त बाखं च्वमि, निबन्ध प्रबन्ध च्वमि, गजल, हाइकु, कोश आदि च्वमि खः। वय्‌कलं 101, 101 थीथी छन्दं झीगु भाषाय् गजल च्वयादीगु दु। गुके छगः आखःया श्री छन्दनिसें 26 गः आखःया भुजंग विजृम्भित छन्द तकया चाहिँ गजल दुथ्याकादीगु दु। आः वय्‌कःयात चाहिँ जिं थःगु चाहिँ गजल छु छन्द कविता वाचन यानादीत चाहिँ दुनुगलंनिसें इनाप याना। भाजु भूषण प्रसाद श्रेष्ठ। दुनुगलं ज्वजलपा। थौं यंलागाः दुतिया महाकवि सिद्धिदास महाजुया 153 दँ पुन्हि। महाकवि सिद्धिदास अमर जुइमा। महाकवि सिद्धिदास महाजुं थःगु जीवनकालय् फुटकर कवितांनिसें खण्डकाव्य व महाकाव्य तक नं च्वयादिल। फुटकर कवितांनिसें थ्व महाकाव्य तक वय्‌कलं तःगु हे छन्दं छ्यलादिल। वय्‌कलं गुलि नं सफू च्वयादिल। थःगु नां सिद्धिदास स आखलं सुरु जूगु जुयाः बिजुइ धयागु छगू सफू त्वःताः मेगु फुक्क सफूया नां वय्‌कलं स आखलं, गथे दकलय् न्हापां पिदंगु सफू सज्जन हृदयाभरण, खण्डकाव्य सत्यसती, महाकाव्य सिद्धिरामायण, अथे सरल छन्दबोध, शीघ्र छन्दबोध, शिवविलास बाखं, सकतां मां, सुकरम्बा संवाद, थज्याःकथं वय्‌कलं फुक्क थथे सफूया नां स आखलं न्ह्याकाः च्वयादिल। उकी मध्ये वय्‌कःया जीवनकालय् थम्हं हे भारतया बेतियाय् वनाः पिथनादीगु, ध्वाना हयादीगु सज्जन हृदयाभरण सफू व दोहा व चौपाईया सफू खः। अले थ्व दोहा धयागु छन्द मध्ये सममात्रिक छन्द खः। उकी च्वयादीगु दोहा जिं थन छिकपिन्त न्हापां न्यंके त्यना। थ्व वय्‌कलं च्वयादीगु थनिं 100 दँ न्ह्यः, अय् धयागु विक्रम सम्वत 1977 सालया वैशाख महिना, वैशाख कृष्ण षष्ठी खुन्हु खः। दोहा। क्व व कोकिल भेद मदु, स्वयेबलय् जा उत्थें। क्व व कोकिल जा भेद मदु, स्वयेबलय् जा उत्थें। वसन्तकालय् सी दइ का कोकिल क्व थथें। क्व व कोकिल भेद मदु, स्वयेबलय् जा उत्थें। वसन्त का कोकिल क्व थथें। मेगु। पालित याःगु धूयात नं याये मते अपमान। पालित याःगु धूयात नं याये मते अपमान। व धू ब्वयाः मिखास वनी, पीर जुइ धुमधाम। पालित याःगु धूयात नं याये मते अपमान। व धू ब्वयाः मिखास वनी, पीर जुइ धुमधाम। हानं मेगु। उपाय युक्ति छुं मयासें दैवं गन कयाबी। उपाय युक्ति छुं मयासें दैवं गन कयाबी। पुवा चा मपिसे भूमि नं गन वा थमनं सयाबी। उपाय युक्ति छुं मयासें दैवं गन कयाबी। पुवा चा मपिसे भूमि नं गन वा थमनं सयाबी। आः मेगु। छगुलि बनसं बूगु पं, मुरली गुलिं गुलिकं। छगुलि बनसं बूगु पं, मुरली गुलिं गुलिकं। सत्संगत नं जूवनी, मूर्ख व ज्ञानी थिकं। छगुलि बनसं बूगु पं, मुरली गुलिं गुलिकं। सत्संगत नं जूवनी, मूर्ख व ज्ञानी थिकं। थ्व वय्‌कःया जीवनकालय् थम्हं हे पिथनादीगु दकलय् न्हापांगु सफू सज्जन हृदयाभरण दुनेया दोहा जुल। वय्‌कलं सरल छन्द व शीघ्र छन्द बोध च्वयादीगु दु। अले उकी मुक्कं वय्‌कलं 38गू छन्दया परिचय छन्दं तुं बियादीगु दु। अले व 38गू छन्द मध्ये चिकिचा चिकिचा हाकलं बचा बचा हाकलं उकी दुने च्वयातःगु कविता कुचा जिं थन छिकपिन्त ब्वना न्यंके। न्हापां नेपाल भाषाय् अतिकं हे लोकं ह्वाःगु तोटक छन्द। मनिषां छगलं गन तेज वइ, उगु लुँइ थुनसा तिनि तेज वइ। मनिषां छगलं गन तेज वइ, उगु लुँइ थुनसा तिनि तेज वइ। अति ज्ञान दुम्ह जुइ, बलवान जुइ, निम्ह हे दतसा तिनि तेज वइ। अति ज्ञान दुम्ह जुइ, बलवान जुइ, निम्ह हे दतसा तिनि तेज वइ। मनिसां छगलं गन तेज वइ, उगु लुँइ थुनसा तिनि तेज वइ। लय्तायेमाःगु खँ खः। नेपाल भाषाय् सुरु सुरुइ गजल च्वयादीम्ह वय्कः। वय्कलं वीरगञ्जय् च्वनाः राग गजल कव्वाली धकाः छगू पर्चा नं पिकयादीगु दु। जि थौंकन्हय् गजल च्वयाच्वनाम्ह जुयाः वय्कःयात दुनुगलंनिसें हाकनं छकः लुमंका। वय्कलं च्वयादीगु नकतिनि जिं न्यंकागु थ्व त्वःतक छन्द धुंकाः जिं थःम्हं च्वयागु त्वःतक छन्दय् लाःगु गजल छिकपिनि न्ह्यःने न्यंके त्यना। विरहं थ्व मिखा जक जुइ व सजल, जिगु नुगः जुल गीत गजल। विरहं थ्व मिखा जक जुइ व सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। व मिखां थ्व मिखाय् मोहनी वलेवं, नुगलं जि अथें वल सल्ल गजल। व मिखां थ्व मिखाय् मोहनी वलेवं, नुगलं जि अथें वल सल्ल गजल। गुबलय् मतिनाय् लुजलं खलखः, लुति थें वल बा हिसि दय्क गजल। गुबलय् मतिनाय् लुजलं खलखः, लुति थें वल बा हिसि दय्क गजल। मतिना छ्वल नं कुँजुया ब्वल नं, मतिना छ्वल नं कुँजुया ब्वल नं, जि मगं लखं थें झन न्ह्यात गजल। मतिना छ्वल नं कुँजुया ब्वल नं, जि मगं लखं थें झन न्ह्यात गजल। जि सिनालि सिथं यन नं जिलिसें, जि सिनालि सिथं यन नं जिलिसें, वल सुम्क सना दिप थ्यंक गजल। जि सिनालि सिथं यन नं जिलिसें, वल सुम्क सना दिप थ्यंक गजल। विरहं थ्व मिखा जक जुइ व सजल, जिगु ख्वःगु नुगः जुल गीत गजल। थ्व त्वःतक छन्द जुल। आः वय्कलं हे चिनादीगु मेगु छन्द बसन्त तिलका। बसन्त तिलका छन्दय् वय्कलं च्वयादीगु थ्व कविता कुचा। शिक्षा बिना थन मनू गन दइगु ज्ञान, शिक्षा बिया जक सुघां ब्वन राम नाम। शिक्षा बिना थन मनू गन दइगु ज्ञान, शिक्षा बिया जक सुघां ब्वन राम नाम। शिक्षा बिये अति भिनं थन काययात, शिक्षा बिये अति भिनं थन काययात। शिक्षा बिना उम्ह मनू पशु धाये माल। शिक्षा बिये अति भिनं थन काययात। शिक्षा बिना उम्ह मनू पशु धाये माल। आः थ्व हे छन्दय्, थ्व हे बसन्त तिलका छन्दय् जिगु थःगु गजल। जिंके वं न्ह्यलय् छ वयालि स्वः वइ। आः वंनिसें जिगु क्यबय् छ वयालि ह्वः वइ। जिं म्हंके वं जिगु न्ह्यलय् छ वयालि स्वः वइ। आः वंनिसें जिगु क्यबय् छ वयालि ह्वः वइ। जीवन न्ह्यज्यायेत कविता जब च्वये मफइ जिं, छन्दय् हनाः थ्व नुगलय् छ वयालि च्वः वइ। जीवन न्ह्यज्यायेत कविता जब च्वये मफइ जिं, छन्दय् हनाः थ्व नुगलय् छ वयालि च्वः वइ। च्वय् च्वय् जि ब्वये व मतिनाय् मुखुलिं छ स्वां जुइ। ब्वये म्वाय्क अन्ति सलिखय् छ वयालि ब्वः वइ। च्वय् च्वय् जि ब्वये व मतिनाय् मुखुलिं छ स्वां जुइ। ब्वये म्वाय्क अन्ति सलिखय् छ वयालि ब्वः वइ। ग्वःफय् वयालि फिसलय् जि लँ द्वंक तंसां। ग्वःफय् वयालि जि फिसलय् जि लँ द्वंक तंसां, जिं स्यू जि ख्वइकी उबलय् छ वयालि ख्वः वइ। ग्वःफय् वयालि फिसलय् जि लँ द्वंक तंसां, जिं स्यू कि जि ख्वइकी उबलय् छ वयालि ख्वः वइ। जिं म्हंके वं जिगु न्ह्यलय् छ वयालि स्वः वइ, आः वंनिसें जिगु क्यबय् छ वयालि ह्वः वइ। वय्‌कःयागु मेगु छन्दय् च्वंगु कविता, छन्दय् दुगु कविता, उदंग प्रयात छन्द, थ्व नं नेपाल भाषाय् अतिकं हे लोकंह्वाःगु छन्द खः। मनय्‌सं लुयाव च्वनी का छु ज्यानं, म्हुतुं छुं मधाये प्रकाशं धकानं। मनय्‌सं लुयाव च्वनी का छु ज्यानं, म्हुतुं छुं मधाये प्रकाशं धकानं। मनय्‌सं व मन्त्रं समानं तयाति, अवश्यं उगु ज्या जुया वइ मतिति। मनय्‌सं लुयाव च्वनी का छु ज्यानं, म्हुतुं छुं मधाये प्रकाशं धकानं। मनय्‌सं व मन्त्रं समानं तयाति, अवश्यं उगु ज्या जुया वइ मतिति। आः थ्व हे भुजंग प्रयातय् जिगु थःगु गजल। थःम्हं थः मभिंद्यः बुकीपिं मवःनि, मनूया सिलय् स्वां छुकीपिं मवःनि। थःम्हं थः मभिंद्यः बुकीपिं मवःनि, मनूया सिलय् स्वां छुकीपिं मवःनि। विदेशय् वनाः सीत लय्‌ताः मनूत, स्वदेशय् ल्ह्वनाः थः फुकीपिं मवःनि। विदेशय् वनाः सीत लय्‌ताः मनूत, स्वदेशय् ल्हुनाः थः फुकीपिं मवःनि। ततःजाःगु मेचय् च्वनीपिं वलं नं, बिखं जाःगु लःगाः सुकीपिं मवःनि। ततःजाःगु मेचय् च्वनीपिं वलं नं, बिखं जाःगु लःगाः सुकीपिं मवःनि। सिथं यंके धुंम्हं कुतः यात म्वायेगु, घातय् वयाः सी मुकीपिं मवःनि। सिथं यंके धुंम्हं कुतः यात म्वायेगु, घातय् वयाः सी मुकीपिं मवःनि। अभावं अशान्तिं निराशां सुपाँय् भुं, अभावं अशान्तिं निराशां सुपाँय् भुं, मनय् शान्तिया खः जुकीपिं मवःनि। थःम्हं थः मभिंद्यः बुकीपिं मवःनि, मनूया सिलय् स्वां छुकीपिं मवःनि। आः दकलय् लिपा वय्‌कलं च्वयादीगु नेपाल भाषाय् नं उतिकं हे लोकंह्वाःगु मेगु छन्द पञ्चचामर। व मांम्ह धाये माल का, व मेवयाम्ह नारी का। व मांम्ह धाये माल का, व मेवयाम्ह नारी का। थ्व प्राण धाये झीगु का, व मेगुयागु प्राण का। व मांम्ह धाये माल का, व मेवयाम्ह नारी का। थ्व प्राण धाये झीगु का, व मेवया प्राण का। व मेवयागु दाम जा, व धाये माल चाधा का। व मेवयागु दाम जा, व धाये माल चाधा का। थ्व धाये फइम्ह ज्ञानी का, थ्व धाये फइम्ह ज्ञानी का, खुखंम्ह धाये वइत का, थ्व धाये फइम्ह ज्ञानी का, खुखंम्ह धाये वइत का, व मांम्ह धाये माल का, व मेवयाम्ह नारी का, व प्राण धाये झीगु का, व मेवयागु प्राण का। आः थ्व हे छन्दय् जिगु थःगु गजल पञ्चचामर छन्द जुल। पला पला पतिं जितः सुला सुला छु स्वइगु छं, क्यलें मिखा कनाः जितः न्हिला न्हिला छु दइगु छं। पला पला पतिं जितः सुला सुला छु स्वइगु छं, क्यलें मिखा कनाः जितः न्हिला न्हिला छु दइगु छं। गुजुं कयाः तुलुं स्वयाः मनं मनं छु दइगु छं। गुजुं कयाः तुलुं स्वयाः मनं मनं छु दइगु छं। मछाः मछाः स्वयाः जितः नुगः भ्वंतय् छु च्वइगु छं। गुजुं कयाः तुलुं स्वयाः मनं मनं छु दइगु छं। मछाः मछाः स्वयाः जितः नुगः भ्वंतय् छु च्वइगु छं। गथः चिनाः मनं मनं, मनं ग्वसाः छु ग्वइगु छं। गथः चिनाः मनय् मनं, मनं ग्वसाः छु ग्वइगु छं। अजः उलाः मिखाय् जितः मिखा दथुइ छु ब्वइगु छं। अजः उलाः मिखाय् जितः मिखा दथुइ छु ब्वइगु छं। पला पला पतिं जितः सुला सुला छु स्वइगु छं। क्यलें मिखा कनाः जितः न्हिला न्हिला छु दइगु छं। सुभाय्, ज्वजलपा। क्वचाल। क्वचाः खः भूषण सर। सुभाय् दु भूषण प्रसाद श्रेष्ठजुयात। हजुर। जिं नं। सुभाय् दु भूषण प्रसाद श्रेष्ठजुयात। सुभाय्। महाकवि सिद्धिदास महाजु उबलय् खँय् भाय्‌या कविपिं मोतीराम भट्ट, लेखनाथ पौड्याल आदि लिसे च्वनाः समस्यापूर्ति कविताय् नं सक्रिय रूपं चाहिँ भाग कयाच्वनादी। थ्व हे खँयात लुमंकुसें आः जि छन्द कविता वाचनय् मेगु वने, जिं सःताच्वना हनेबहःम्ह भाजु लाभरत्न तुलाधरजुयात। भाजु लाभरत्न तुलाधरजु झीगु नेपाल भाषा साहित्य, कविता, निबन्ध व अनुवादकया रूपय् परिचित नां खः। भाजु लाभरत्न तुलाधरजुं पुलांगु भजन परम्परायात थःगु न्हूगु कवितां न्ह्याकेगु कुतः नं यानाच्वनादीगु दु। भजन व गजलय् वय्कःया ल्हाः चाहिँ उलि हे सक्रिय जू। जिं आः ब्वने हनेबहःम्ह भाजु लाभरत्न तुलाधरजुयात। लाभरत्न दाइ। ज्वजलपा। ज्यू। सकसित ज्वजलपा, अले लसकुस। पद्य कविता अथवा छन्दोबद्ध श्लोक प्रेमी सकलसित र थ्व न्यनाः छिकपिं छन्दय् च्वयेगु बानी मदुपिन्सं नं भति भति कोसिस यानादिल धाःसा थौंया थ्व सभायागु चाहिँ नि छुं सार्थकता दइ थें जिं ताया। आः मेगु खँ, सिद्धिदासया बुन्हि 100 दँ क्यंबलय् निसें हना वइत्यनागु खः जिमिसं। अबलय् स्वन्हु यंकं मावती अनेक ब्वज्या यानाः सायद च्वसापासाया ग्वसाः जुइमाः प्रेम दाइनं याःबलय् निसें, जि अबलय् निसें संलग्न हरेक साल हला। आः वयां लिपा नसंचा वलिउ नं वलिया चाहिँ नि दँ कयौं वर्ष तक न्हापां सिद्धिदासयागु म्ये दुर्गालाल दाइयागु चाहिँ नि गु खः ब्यांचुलि हाला वनेगु। उकिया प्रभाव सिद्धिदासयागु सफू ब्वनेगु जूगु नं। अले उकी मध्यय् नकतिनि नां कयागु सज्जन हृदयाभरण, सरल छन्दबोध जितः लुमंगु। दकलय् न्हापालाक वय्कःयागु सफू सज्जन हृदयाभरण सफू ला जिके न्ह्यःने मदु, तर नं उकी दकलय् ल्यूनेगु पेजय् दुगु कूट धयागु छगू शीर्षकय् दु। कूट धयागु क्वाः खः। क्वाः, झीसं चाहिँ नि क्वाः कनेगु धाइ नि, उकिया लिसः चाहिँ नि मेपिन्त माय्केत। व कूट धाइ संस्कृतं, अय्त प्रहेलिका, पहेलिका नं धाइ हिन्दीं हला। व धइगु वंशस्थ छन्दय् दु। जम्मा प्यंगू न्यागू जक लाइन। अधिक नायुषां मखु नां व सुन्दरी, अधिक नां मखु नां व सुन्दरी, मिजंत वःसां मखु का व पात्र नि। पात्र धकाः वेश्यायात नं धाइगु खः। मिजंत वःसां मखु का व पात्र नि, मचा मखु व मदु ल्याः वया चिप। मचा मखु, तर चिप निप ल्याः मदु। मचा मखु व मदु ल्याः वया चिप, थ्व सीकि सज्जन छिं बुद्धि नं थुका। यो लिसः पाठकतय्सं, थ्व झी श्रोतातय्सं आः छु धाःगु थ्व। तसकं नायुसां सुन्दरी मखु, मिजंत अनेक तरी वःसां नं व वेश्या मखु, हला। थुकिया प्यंगू चाहिँ क्लू ब्यूगु दु। आः उकिया लिसः छिकपिन्सं सोचे यानाः छकः लास्टय् ब्यूसां ज्यू। आः थ्व हे छन्दय् जिं छगू च्वयागु न्ह्यः हे नकतिनि भूषणजुं धाःथें वंशस्थ धकाः धइगु नना नना ना, नन ना नना नना धइगु छन्द थथे खः। सदा सदा झी लिमलाक जुइ सिबय् लिलाक जुइ वा प्यन्हुसां चितासुलिं। पित्या वयेचा द्यनेयागु चक्करं मचाय्क कय्का च्वन स्व निरन्तर। मनुखया नं पशु थें मखा जुल, थुलिं पिने छुं गुबलें मस्वः जुल। बिका च्वनीचा दुने दम्बिया जुनि, हनं लखय्सं सी ग्वंज ग्वंज नि। फसय् फुनाबी फुतिमायागु फुइँ, परं मनू जि मखुना छतां थुपिं। सीमा दना हे च्वनी शीत तापस, प्रदीप च्याना क्यनी अन्धकारस। व थें मिलांखिउँ बिसिकइगु चानस, हाय जुइ झी जनयागु दुःखस। अन्तिम। अमूल्य थुइकी नरयागु यौवन, महान कर्म जुइ सार जीवन। ल्वःमंके फःसा उघरी शरीर थ्व, फसय् ब्वया थें जुइ सब मंगल। थ्व जुल वंशस्थ। अले दकलय् न्हापा सिद्धिदास सम्बन्धी जिं चिनागु छगू निगू चिचा चिचा हाकःगु न्यंकेगु कुतः याये। थ्व बाज्याया दुसः धकाः शीर्षक ब्यूगु जुल। अबलय् छगू शौक छु जूगु दु धाःसा, छुं नं कविता सुरु यायेत गनं सुरु याये, छु च्वये जुइ। अले व कवितायात च्वं क्वय्‌पट्टि छसा आखः च्वल। अले व हे आखलं चाहिँ नि कविताया लाइन सुरु यायेगु नं छकः जिं बानी जूगु दु। आः उकिं चाहिँ थ्व न्ह्यःने आखः छसा गबलय् सुरु जुइ धाःसा, सिद्धिदास बाज्यायागु दुसः। थुकथं दु। आजकल याद नं सिद्धि ग्रन्थया पौपौ पतिकं, सिद्धि ग्रन्थया पौपौ पतिकं, ख्वख्व मखु धयाच्वन सिद्धि छम्हं। द्वंके मते जिमि काय्‌पिं छय्‌पिं मात्रपिनि सुं पूज्य खना। तिकलं दुं ब्यां गंसि धकाः द कुने मते, कुने मते थ्यंम्ह दुने। दागं च्याःपिनि दबुलिइ यंकाः थने मते बिन्ति जितः गबलें। शहर व गांया सःपिं थूपिं वागु हिया खुसि। शहर व गांया सःपिं थूपिं वागु हिया खुसि धयाच्वंपिं बास जितः आः यःगु गनंसा छिमिगु व हे हिंलुइ जक नि। ज्यान सिबय् नं तःजिगु छुं नं दःसा खः मांयागु दुरु। या उम्ह मामं तया मुलय्‌सं न्वाकूगु भाषा झीम्ह गुरु। याक्व दुने बरु शत्रु पिदनेय। याक्व दुने बरु शत्रु पिदनेय, होश तयाः नं च्वय्‌कि पलाः। गुलि हे पने फइ जीर्ण पखालं, थुने व दुनिका सीके वला। दुनुगः मां मतिनां छु चाय्‌का, यायेनु छगू संकल्प थनि। दुनुगः मां मतिनां छु चाय्‌का, यायेनु छगू संकल्प थनि। सः जक तयेमाः सकलें जानाः सत्य सत्य हे जुयां क्यनी। थ्व पल्पसा धयागु श्यामधि कुमाःया अबलय् साहित्यिक पत्रिका पिदंगु पति जुल थपु वला। आः मेगु न्हाचः मालिनीया प्रसाद, अथे समस्या पूर्ति धकाः न्हाचः धाल नि। अन वया समस्या पूर्तिया चाहिँ नि न्हापा कविपिनिगु चाहिँ नि चलन दुगुलिं जिं निगू श्लोक चाहिँ नि दय्‌कागु सिद्धिदासया 107 दँ बुदिं क्यंबलय् थ्व थन कोलामली रक्तकाली अबलय् सम्मेलन जूगु दु, ग्वसाःखलःया नां धाये मफुत। अन जिं न्यंकागु खः थ्व 99 सालय्। आः थ्व समस्या पूर्तिया चाहिँ नि शीर्षक हे मालिनीया प्रसादं। थुकी आपालं पुलांपिं साहित्यकारपिन्सं भाग काःगु दु, निगू निगू श्लोक हे हो, हला। वैकुण्ठ प्रसाद लाकौवालानिसें कयाः चाहिँ नि चित्तधरपिं सकलें अन मञ्जुश्री मुना चाहिँ नि पिहां नं वःगु दु झी पत्रिकाय् सायद। आः जिं न्यंके थःगु। उकुस मुकुस दंकाः आः ब्यंमया खिउँ पिखें ब्वइ। उकुस मुकुस दंकाः ब्यंमया मया खिउँ पिखें ब्वइ पिलिक मिलिक याना। पल्पसां स्वपुना छ्वइ। थन फुत कविसि जिं झीगु भाषा ख्यलय्‌सं सरर सरर काव्यं जः ह्वला खिउँ ब्यलय्‌सं। छगू श्लोक। गथे सूरज नसंचां जुइगु खः व्याप्त शौर्यं। कविगुरु जुल भाषा, भाषाया दीप्त सूर्य। उमर विषमसिद्धि दासया थौं उसादं। शतछि व नसा न्यायेके मालिनीया प्रसादं। 114 नसा सायद 107 दँ क्यंबलय् च्वयागु जुल। आः थ्व धुंकाःलि सिद्धि सूर्यद्यः धकाः नं छगू शीर्षक बियाः झी कविता च्वयागु छकः सुं ग्वसाः याःगु खः। अबलय् च्वयागु छगू नं छिकपिन्त न्ह्यःने तये। सकसिगुं कविताया शीर्षक हे सिद्धि सूर्यद्यः। आः थ्व मात्रिक छन्दय् दु। न्हाचः ला धाये मवल, मालिनी छन्द। सिद्धि सूर्यद्यः। थःगु ल्हाः थःम्हं मथुइक, थःगु ल्हाः थःम्हं मथुइक अन्धकारं भुं हेलो? ई मन्त ला कि छु? ताये दु, ताये दु, ताये दु, ताये दु। ताये दु, ताये दु। थःगु ल्हाः थःम्हं मथुइक अन्धकारं भुंबलय् जेलझेलं यां मिखाया ज्योति हे चफुबलय् उगु सलंसः वर्ष ताहाः कालरात्रिया मिप्वाः। उगु सलंसः वर्ष ताहाः कालरात्रिया मिप्वाः झीगु भाषा सर्गतय्‌सं न्हूकुलांया संकिपा। देशया अनगिन्ति कथुप्वाः काव्ययालं चाय्‌केत द्यूगु झी साहित्य सरिता, द्यूगु झी साहित्य सरिता पद्य वर्षां न्ह्याकेत लूगु खः उम्ह सिद्धि सूर्यद्यः न्हू नसंचाया छुमां। लूगु खः उम्ह सिद्धि सूर्यद्यः न्हू नसंचाया छुमां। मातृभाषायागु आकाशय् जिक्व याये भाःपा समाः। न्हूगु ई ब्यःयालिसें थः जाति च्वन्ह्याके निंतिं। न्हूगु ई ब्यःयालिसें थः जाति च्वन्ह्याके निंतिं माःगु सक्षम मार्गदर्शक वं सफू कविता खनी। अले माछि थीथी शास्त्रया बांलाक चिन्तन निं कयाः झी समाजय् ल्वय्‌क भाःपा ज्यात कविता मन्तया। पीर बाधा पारिवारिक राजनैतिक हे थजु वइगु कविता साधनाय् सुं छुं लपंख्या वये मफु। चित्तया एकाग्रतां स्व सफलता त्वाय्‌च्युं वन। न्यय्‌गुलिं अप्वः सफूमा झीत वं त्वःता वन। अन्तिम। मेघ मय्‌जुं हंगु स्वांमा, मेघ मय्‌जुं हंगु स्वांमा हुँ कपं फय् सनके फुइ। सिद्धि स्वांमाय् वंलिसे ई न्हू चुलित वइ नःलि जुइ। जः इनीम्ह सूर्यद्यवं हे, जः इनीम्ह सूर्यद्यवं हे 100 जूसां का दिपा। सिद्धि सूर्य जा थुज्याःम्ह, सां स्यां थी निभाः। सिद्धि सूर्य जा थुज्याःम्ह, सां स्यां थी निभाः। थ्व सिद्धि सूर्य शीर्षकया। आः अन्तिम छपु छु ब्वने मास्ति वल धाःसा ई दनि हला। दुर्गालाल दाइनं अबलय् च्वःगु व मस्तं नसंचा हालेगु म्ये, वइत जिं खस भाषां हीकागु व छकू हाला न्यंके, अले जिगु पाः क्वचाय्के मज्यू। आः छाय्धाःसा नेवाः भाय् मथूपिनिगु लागि नं न्हाचः धाल नि, सिद्धिदासजुं आपालं खय् भाय्‌या कवितलिसे नं संगति याःगु दु। आः व हे लुमन्ति सकल भाषायात झीसं महत्त्व बीमाः धयागु। थ्व भिंचुली लसय् तुं हाले, हला। कवि गुरु सिद्धिदास आज जन्मदिन। नेपालको आकाशमा चम्कने यो जुन, कवि गुरु सिद्धिदास आज जन्मदिन। सुनसान रात बीच बिहानीले च्याए, अन्धकारको आसन तब डगमगाए। हाम्रो गीत टिपीमाथि उडिगएसरी, निदाइ नै रह्यौँ हामी कुम्भकर्णसरी। कवि गुरु सिद्धिदास आज जन्मदिन। रातो घाम कुरिरह्यो हाम्रो आँगनमा, झ्याल थुनी सुतिरह्यौँ हामी अँध्यारोमा। कोपिलाहरू ओइलाई हाम्रो दशा देख्छन्, आँखा चिम्ली ऐना हेरी आफू कहाँ देख्छन्। कवि गुरु सिद्धिदास आज जन्मदिन। मोस थापी दुगोहरू थरथरी काम्छन्। सिद्धि सम्झी हाम्रो मन बराबरी रुन्छन्। बतासमा हामी सुन्छौँ सिद्धिको रुवाई। सरीको आवाजसँगै उनको चिच्याई। कवि गुरु सिद्धिदास आज जन्मदिन। मिरमिरे बिहानीमा देखा पर्छ खाली। सिद्धिदास आएको झैँ सेतो पाउ चाली। मिरमिरे बिहानीमा देखा पर्छ खाली। सिद्धिदास आएको झैँ सेतो पाउ चाली। न्यानो घाम खन्याएर उता कति जान्छ। न्यानो घाम खन्याएर उता फर्किजान्छ। हामीले नबटुले त्यो शून्यमा बिलाउँछ। कवि गुरु सिद्धिदास आज जन्मदिन। नेपालको आकाशमा चम्कने यो जुन। कवि गुरु सिद्धिदास आज जन्मदिन। बस, सकसित सुभाय्, मन तयाः न्यनादिल। यक्व यक्व सुभाय् दु हनेबहःम्ह लाभरत्न तुलाधरजुयात। न्हाचः झीसं न्यने धुन, सीके धुन कि सिद्धिदास महाकविजुं 50 गुथि सफू च्वयादीगु दु। उके मध्ये सामान्यतः झीसं सीकेबलय् रामायण खः, अले सत्य सती चाहिँ नारी शिक्षा विषय खः, सरल श्रुतबोध धइगु 35 गु मयाक छन्द या बारे चाहिँ च्वयातःगु पति सफू खः। संवाद धइगु निम्ह दाजुकिजाया खँल्हाबल्हाया चाहिँ छगू खण्डकाव्य खः। शिवपिना, सनातन धर्म, सप्तस्तुति, स्वंगू ऋतु, सुक्रम्बा संवाद, सक्तामा आदि स्तुति, धर्म, आध्यात्म, चरित्र आदि बारे च्वयातःगु पति सफू खःसा समाचार इलं ह्वाःगु शिक्षा नीतिया बारे वय्कलं च्वयादीगु खः। अले स्वदेश वस्त्र धकाः चाहिँ उद्योग सम्बन्धी सफू च्वयादीगु खःसा सत्यमदन धकाः वय्कलं चाहिँ कामशास्त्र सम्बन्धी सफू नं च्वयादीगु खः। सिद्धि व्याकरण वय्कलं व्याकरण सफू नं च्वयादीगु खः। अले सकसियां न्हाचः धयाधुंकूगु दु, सज्जन हृदयाभरण ला नीति व नारी शिक्षायात कयाः च्वयातःगु खः। थथे विविध विषयखय् चाहिँ महाकविजुं चाहिँ थःगु चाहिँ कलम न्ह्याकादीगु दु। आः थौं छन्द कविता वाचनय् छम्ह मेम्ह छन्द कविता वाचनय् झायेमाःम्ह पति हनेबहःम्ह झी म्ये च्वमि, म्ये हालामि रामकृष्ण दुवाल खः। तर वय्कः प्रवृत्तिलिसे भतिचा चाहिँ सति मफुगु कारणं यानाः चाहिँ थन न्ह्यःने दयाः नं थन झीगु लाइभय् चाहिँ झाये मफइ च्वनाच्वन। आः गय् यानाः वये मछिना च्वनाच्वंगु कारणं यानाः चाहिँ आः वय्कःयात पिया मच्वने। जिं चाहिँ नायः हनेबहःम्ह चाहिँ थ्व पद्मरत्न लुमन्ति गुथिया चाहिँ नायः डाक्टर केशवमान शाक्यजुयात चाहिँ थःगु नुगः खँ लिसें आः थौंया सभायात चाहिँ आः चाहिँ थन हे चाहिँ क्वचाय्कादीत चाहिँ दुनुगलंनिसें इनाप यासें चाहिँ जि थन चाहिँ बाया वनेच्वना। हनेबहःम्ह डाक्टर केशवमान शाक्यजु। हस्, दक्वसित ज्वजलपा, नारद जुयात यक्व यक्व सुभाय्। अले आः थन झी थौंया कार्यक्रमय् जिम्मेवारी कयादीपिं झी न्वकू मय्जु सुम्निमा, अथे सचिव झी नरेश ताम्राकार, अले प्रविधि धाःसा अथे यानादीम्ह सुरेश जी, व थौंया मुख्य कार्यक्रमया धाःसा मू पात्रत, झी फणीन्द्र रत्न बज्राचार्य, फणीन्द्र दाइ, अथे धाःसा झी पासा भूषण श्रेष्ठ, व अले झी हनेबहःम्ह लाभरत्न तुलाधर। वय्कःपिन्सं थौं बडो, थौंया झी सिद्धिदासयात लुमंकेगु छगू उपयुक्त ढंगं थःगु भूमिका म्हितादिल। वय्कःपिन्त नं धन्यवाद। आः थुगु झी कोरोनाया कारणं यानाः झी ख्वाः चूलाकाः नापलानाः छुं ज्याझ्वः न्ह्याके मफुसां, प्रविधिया छगू न्हू प्रयोग कथं थ्व डिजिटल प्रविधि वल जुम, उके मार्फत झी थौं झन्डै झन्डै 40म्ह ति पासापिं मुनी खन धायेमाल। व थौं थ्व कविता, सिद्धिदास महाजुया लुमन्ति थौं छन्द कविता, नेपाल भाषां छन्द कविताया बारे झीसं न्यने खन। व उके विषयलय् वय्कःपिन्सं, झी फणीन्द्र दाइ जुल, भूषणजी, लाभरत्नजी, वय्कःपिन्सं छन्द कविता व सिद्धिदासया बारे गु खँ कनादिल। व धाःसा यक्वसित छगू म्हसीगु खँ नं जुल, शिक्षा छगू प्रशिक्षण थें नं जुल, व नं लय्ताये बहःगु खँ खः। आः थ्व जुमया गु ज्याझ्वः खः, व छगू न्हू प्रयोग खः। आः थुकिया धाःसा बांलाःगु पक्ष छु खः धाःसा, थ्व थज्याःगु ज्याझ्वः यायेत झी थःगु हे क्वथाय् च्वनाः, दक्वं थःथःगु क्वथाय् च्वनाः छिंक थुकी सहभागी जुइ ज्यू जुल, ब्वति काये ज्यू जुल। अय्जूगुलिं बांलाक वसः पुनाः अन थासय् धाःसा ट्याक्सी गयाः अथवा थःगु वाहन अथवा उके न्यासि वनाः थ्यंके माःगु अवस्था नं मन्त। व नापनापं ग्वसाःमितय्त नं छुं खर्च याये मयाक, खासय् धिबा धिबाया नं खर्च मजुइक थ्व विद्युतीय माध्यमं झी नापलाये खन। व नापनापं तुचा नं नके माःगु स्थिति मन्त। तुचा नकेबलय् गुबलेसितं धाःसा च्या धाःसा चिनी मरु, च्या दु ला धकाः न्यनेगु नं, अय् नं परिस्थिति मन्त। तर बडो मन धाःसा लुधंक झी थ्व ज्या यायेगु छगू कार्यक्रम चाहिँ जुल। अय्जूगुलिं पद्मरत्न लुमन्ति गुथिया थ्व ज्याझ्वलय् झी ब्वति कयादीपिं दक्वस्यां नं सायद मद्याः जुइ, झी लवः जुइ थुकी भाग कयाः, झी 2 घण्टाया ज्याझ्वलय् भचा झन्डै झन्डै 7:30 तक नं वने फु ला धइगुलिं झी खुता त्या जुइथें च्वन। तर न्ह्यइपुक हे थौं ज्याझ्वः क्वचाल। अले नाप नापं थ्व डिजिटलया कारणं यानाः उखे थुखे अलमल नं मरु, फुरुफुरु ज्याझ्वः ज्या न्ह्याना वं। अय्‌जूगुलिं इफिसियेन्सी धाइ नि, थ्व छगू बडो दक्ष ढंगं ई व्यय उखे थुखे नं खर्च मजू। अय्‌जूगुलिं थुकी झीसं न्हूगु प्रविधियात नं झीसं नाला कयाः थौं 100 दँ मल्याये धुंकूम्ह झी महाकवि, झीगु धाःसा झन्डै झन्डै आः छम्ह तःधंम्ह महाकवि, झी नेपाल भाषाया गौरव, प्यंगः थांया छम्ह व्यक्ति, वय्‌कःयात लुमंकाः झीसं थौं नेवाः जुयाः नेपाल भाषाया साहित्य झीसं ब्वति काये खंगु जूगुलिं गौरवान्वित धकाः जिं थुलि हे धयाः थःगु खँ थन क्वचाय्‌का। थ्व थौंया सभा नं चाहिँ विसर्जन याये खय्‌त ला थन मेमेगु 15-20 मिनेट ति अझै नं झीके टाइम दनि। अय्‌जूगुलिं आः थ्व छगू फर्मल ज्या सिधःसां तबि छगू औपचारिकतायागु ज्याझ्वः दक्व क्वचाये धुंकल। अय्‌नं पासापिं धाःसा नि थःगु खँ, नुगःया खँ छुं तयेगु मन दुसां नं वय्‌कःपिन्त नं लसकुस यायेत जिं झी प्रविधि ग्वसाः ग्वइ, प्रविधि सहयोग यानादीम्ह सुरेश प्रधान व साथै तापाक्क च्वनाः नं थुकी होस्ट यानादीम्ह झी केशरमान ताम्राकार, वय्‌कःयात नं विशेष सुभाय् देछासें, थ्व अझै नं 10-15 मिनेट झीके समय दनि। अय्‌जूगुलिं पासापिनि सुयां नं थःगु नुगः खँ कनेगु जुल धाःसा तयादीत नं जिं इनाप याना। तर औपचारिकता हिसाबं पूवंके माःगु ज्या चाहिँ थन पूवंगु खँ चाहिँ जुल धकाः जिं थःगु खँ कनाच्वना। सुभाय्।